अपने सब सुन रहल छी धर्मेंद्र निर्मलिया के माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो। दीनानाथ दीही दरसनवा भइले अरघा के बेर। दीनानाथ दीही दरसनवा भइले अरघा के बेर। थर थर कपेले तिबैया काहे कैले बहानी देर। थर थर कपेले तिबैया काहे कैले बहानी देर। असरा में जो हता नयनमा बाबा होखता अबेर। असरा में जो हता नयनमा बाबा होखता अबेर। दीनानाथ दीही दरसनवा भइले अरघा के बेर। दीनानाथ दीही दरसनवा भइले अरघा के बेर।